मैं इंतजार करूँ, काम कुम कर लियो, सेई आला ने डिकां भाई सेवियां बंटानी है, तो बा मशीन आन आली है सेवियां बंटन आली। और घर को काम की तो माड़ो मोटो करियो हूँ, की पड़ियो ही है, देख सको थे। और अब कपड़ छान करन लाग रिया है आटे को, और आटा हूँ से जद बा सेवियां बंटस्यूं, मैं बाने बाल्टी में घाल के आटो दे गई। और ए करे कपड़ छान आटे को, और सेवियां बंटस्यां जद देख सको थे कपड़ छान करन लाग रिया है। और घरे तो आपां करां जना इवियां थोड़ो सो ले गया आटो आपां करां और एकदम ही हिसाब हूँ डाल के और कपड़ छान करन लाग रिया। किंगे इयां जे घरे करनो ताबा आवे कपड़ छान तो इयां कर लियो, ज्यादा इजी रेवे। पर आपणे इयां ताबे कोनी आवे इयां करनो, ए तो आंगे ही ताबा आवे कपड़ छान करनो। तो मन्ने भी आ चीज अच्छी लागी। और अबे आटो गूंदण लाग रिया है, देख सको थे 14 किलो आटो है तोल गए मां। मन्ने थोड़ो ज्यादा ही एक्स्ट्रा हो गई चीज को रे, अभी एक्स्ट्रा बना के मैं रख दूँ, क्योंकि ऐसे ही है, ज्यादा टाइम तो इतनी खराब तो कोनी होवे नी कि महीना खंड तो आराम हूँ खराब कोनी, अभी बाद में तो होवे ही है। तो ये आटो गूंदण लाग रिया है और सेइयां बंटावांगा आपां, देख सको। और आं कने आने बिया मोटो बर्तन दियो, छोटा के मां तो फिर आटो ज्यादा हो जन बिया करगे और बंटीजा कोनी, तो मोटा बर्तन में बाने करसी। अब देख सको, ओ बारे गो है एरियो, आ खड़ी है मशीन, वो फिटर बिंग ऊपर आगली साइड में लगाईड़ी है सेइयां खातर मशीन, और जके में सेइयां निकलसी। और बारे ही मेन गेट का आगे ही खड़िया कर दियो। और सुबह को टाइम है जना थोड़ो सो जल्दी करवायो, बिया तो बादलबाई सी कोनी आज, हल्की फुल्की धूप निकलेड़ी और हवा चालण लाग री। घर को कुछ तो काम करियो, झाड़ू वगैरह तो निकालण आली आ के भाई सेइयां खातर माचो लेके आओ, समझो थे चारपाई। बा लेके आओ तो कम कम चार तो चाहिए ही है। तो मैं कियो चार तो कोनी, तीन ही है। तो बे कहे बित्ती लियाओ, कर लियांगा एडजस्ट हो जीसी बांग मां। तो मैं एक माचो तो लेके आई हूँ, अब दूसरो भी ल्याऊंगी। एक बारे पड़ी हुई है, तो तीन माचा ऊपर आपणे हो जीसी के भाई कम कम 4-4 किलो भी इंग ऊपर गेरांगा तो भी पूरी आसी। तो मैं माचो साइड में लगा दियो और अब एक जल्दी जल्दी मको लियाऊँ, आने भी लेट होया और मन्ने भी लेट होया। सुबह सुबह आपणे रेवे ही है भाई, घर को काम जल्दी जल्दी कर लिया, धूप ज्यादा चढ़ जावे तो काम करनो भी हो जावे आपणे खातर औखो। तो अब वो दूसरो माचो भी मैं लेके जान लाग रही हूँ। तो ये बहुत भारो माचा है, ये है मेरी सासू माँ, देख सको थे, ये पूछण आया इयां का कितना किलो की बंटाई है, जन मैं इयां कियो, मैं कियो कम कम 14 किलो की तो आई। जो ना कहे, हाँ, इतनी 14-14 किलो आटा की सेवियां हूँ के करोगा? तो मैं कियो नहीं, चल जी माँ थाने ही लागे, इतनी तो बहुत होसी मको। और चलो भाई, पड़ी हुआ है तो के खराब हुआ है, पानी ठाए। और अब ये आपका काम चालू करे सेइयां आलो। तो वो आगे की साइड में देखण लाग रिया, वो अठे ही आंगी मशीन लगाईड़ी है, अठे वो नीचे बर्तन रख देसी, ऊपरों ए आटो डालसी, जना सेइयां ने आपणी निकल जासी। तो अब वो पड़्यो है आटो, ई हिसाब हूँ बारीक करे। आपां तो पूरो गूंद के तैयार कर लिया आटे ने, जद सेइयां निकालां, ए हिसाब हूँ सूको सूको सो राखां। मशीन कर दी स्टार्ट और सेइयां अबे चालू करसी बंटनी। और अबे सेइयां चालू करन लाग रिया बंटनी। सेइयां आपणी बंटीज गयो जी तैयार। अगर थानो वो काम इजी लागे नी तो वो कर ले करो। कई कई बारी या होवे नी बे घरे एकला हुआ, जियां बारे अपने कोई बे बच्चा का पापा है, बे बारे सर्विस करे, बच्चा स्कूल जावे, एकला हुआ तो बी हिसाबों आने बुला लिया नी तो वो काम इजी हुए। क्योंकि इंग मां अपने एकला का काम की जरूरत हो है। भाई सेइयां बंट ए आप ही देवे और आपां ने धूप में सुखान खातर भाई आपने एक जना को ही काम होवे, बी में तो आपां ने कम कम चार जना चाहिए। पहला दिन गए कपड़ छान करो आटे को, फिर बिने गूंथो, फिर बिने सेइयां निकालो, बहुत ही रमान हो जाए। आपां ने ठाई है भाई घरे एकला मुश्किल हो जाए। अब के सुविधा तो देखो सारी दिन दिन चालेगी, आने वाले टाइम में तो और भी ज्यादा सुविधा चाल जी। अब देखो सारो ही लगभग ही सारी चीज़ां ऑटोमेटिक आली चाल गई। पहला सइयां सारा ही लगभग आपका हाथों बंटता, टाइम लाग जावतो, पर अब तो आ मशीन आ गई। अब तो 3-4 साल हो गया, मैं भी हाथों कोन बंटू, आं कनूं ही बंटवाऊँ, देखती रहूँ। अब तो मेरे कन फोन नंबर भी आंगा है, जद भी जरूरत पड़े तो आपां फोन कर दियां तो ये आ जावे है बंटन खातर। नज़दीक ही है, पास में ही आपणे, ज़्यादा दूर कोनी। तो अब ये आटो डालनो स्टार्ट कर दियो और सइयां आपणी निकलण लाग री है, देख सको थे। और खूब लंबी लंबी सारी है, मन्ने भी बहुत बढ़िया लागे है। आपां माचा पर जियां मशीन लगा के बंटां बीं में तो छोटी छोटी जल्दी जल्दी आपणे रेवे भी, आपां तोड़ लियां आपां, नी तो ये नीचे लाग जाए। देखो कियां गिरण लाग गया, आपां इयां गेर सकां के सइयां? कोन डाल सकां। और जियां भी डाल दिए, ये चिपके कोनी आपस के में, क्योंकि आंगो आटो सूको आटो है, बांग मां लगाएड़ो है। आपां के करां, आपां एकदम जियां रोटियां आलो आटो भीवां बीं साबू बेगे और सइयां निकालां तो वो बहुत ही ज़्यादा गिल्लो हो जावे आटो। जद सइयां इतनी सोणी कोनी बणे और चिपकबो करे आपस में और आपां ने हला हला के बार बार में देखनी पड़े। आने इयां रेड़ दीनी तो आने दोबारा हलाने की पड़े कोनी जरूरत। तो अब ये ल्याण लाग रहा है, राउंड टू राउंड लगावे है और जल्दी जल्दी, क्योंकि आने आगे भी सइयां निकालनी है तो आंगे भी है जल्दी और मेरे भी है जल्दी। तो अब ये सइयां आलो है काम जारी, निकलण लाग रही है। और देखो थे मशीन ऊं कियां सइयां निकाले, कईयां तो कोनी भी ना निकलावता होणा है, जकां तो बियां ध्यान भी कोनी होणो है भी। आ देखो मैं थाने मशीन भी दिखाण लाग रही हूँ और सइयां भी दिखाण लाग रही हूँ। कई बारी आपां इयां होवे भी, इयां आलस में रह जां भी बां कनूं बंटा लियां पर कोन बंटाईजे। आं में देखो स्मेल सुमेल कुछ भी कोनी आवे, तेल की कोनी आवे स्मेल ईंग मां। तो कई बारी तो पहला भी हम एक दो बारी भाई बंटवाई नी, बां में तो जियां तेल की सी स्मेल सी आती। अब ए नी इयां घर तरियां ही हुआ है, एक कपड़सान भी करे और बंट के भी देवे। आज खूब सारी हवा चालण लाग रही है तो उड़े है चादरां वगैरह। तो आ इयां के हो भी हो भैया ने एक साइड में माचान कर लगा दियो जको आं पर रेतो भी ना गिरे, हवाऊं तो सूख जीसी है, बहुत बढ़िया है। झीणी झीणी है धूप, ऊपर चालण लाग रही है हवा, जकन के आपां केवां आंधी। हवा के सागे रेतो उठावे, बिन आपां आंधी केवां। हल्की फुल्की हवा चालबो करे, बिन तो आपां हवा ही केवां। तो देख सको थे, लगभग आपको काम कर सो ई दियो, थोड़ी बहुत रही है 14 किलो आटे की सई, आपां ने अगर घरे बंटनी पड़ जावे तो आपणे बहुत दिक्कत हो जावे। आपां कम कम 5 किलो आटे की मुश्किल हूँ आपां बंट सकां, 14 किलो आटे की तो आपणे कोनी बंटी जावे। तो अब देख सको थे, सइयां तो आपणी बंट गई है तैयार। और एक माचो हो रही है, बीं पर ये डालण लाग रहा है। तो इयां क्यों भी कोई दिक्कत कोनी, ऊपर रेड़बो करस्यां नी तो सूख जीसी। जना अब इतनी और कढ़ण लाग रही है, देखो थे। और दो बर्तनां में राखणो पड़े, इयां तो आपणा खूब सारा बर्तन हो जावे आटे के मां। बीं दिन तो आपां ने इयां लागे भी आपां खुद ही आटे में हो गया, ईं हिसाब को सो सिस्टम लागबो करे। तो अब ये लास्ट को सो ही रेवे है, लगभग सइयां आलो काम तो आंगो कंप्लीट होण आलो ही है। और ईं माचा पर भी आं डाल दी। और बींगे बाद में अब मैं, खूब सारो आटो और बिखर गयो, घर में ही तो हो गयो और बाहर ही हो गयो, जन मैं करियो ला चल फर्श धो ही द्यूं, दो बाल्टी पानी की लागेगी, फर्श धो द्यूंगा तो ठंडो ठंडो जी मां बड़न ने जी करसी, नी तो पोचो भी अगर मैं मार द्यूंगी तो मने इयां लागसी भी सारी चारों मेर जियां खूब सारी धूल और आटो ही बिखरेड़ो पड़्यो है। तो मको आ तो ले अब सी लाग रिया तो आई जन सागा भेळा सागा वो ही काम हो जी, धोण आलो ही हो जीसी। और सारो भी बाकी वो दूसरो फर्श है मेरे कच्चो सो है, जन ईं में पानी निकल भी जावे और सोस भी लेवे जियां।